शर्म तो ना आंदी होगी तने? क्यां तै, के हो गया? एकली रोटी घाल के खाण लाग री। तने नू कोनी बेरा के मन्ने कॉलेज में जाणा है, वार हो है, किमे बणा दियो मेरे खातर। पहले खुद का भरण में लागी रह है। तो भूख लाग रही थी, तन्ने खा ली, के बात होगी? तेरी घाल के धर राखी है। घाल के धर राखी है? फिर आवाज ना दे सके, वे ठंडी होण लाग री पड़ी पड़ी। मारया था रुक्का, तन्ने सुण्या ही कोनी। तो एक मारया, दो मारया होगा, बुला कोनी सके के, दो तीन लेके कोनी आ सके मेरे धोरे? कोई ना फिर, क्यों छो मारी है, इब दे दूंगी घाल के, बाद में खा लूंगी मैं तो। आज बेरा पाट गया मने, तू लेट करवावे है। तू चाहती है कोनी अड़े मैं पढ़ लिख के नै नौकरी लाग जाऊं। क्यां तै कोनी चाहती मैं, तू नौकरी लागेगी, म्हारे घर का नाम रोशन होवेगा। तू चाहती ना तो टेम सिर उठे, तू खुद खुद पढ़ ले है, तने औरां की के है? तू तो नू सोचे बस मैं महान बण जाऊं और बाकी भाड़ में जावे। इसी कोई बात कोनी तन्नू, पढ़ाई खातर नी टेम चाहिए, और सवेरे कितनी लगन तै उठूं मैं, जद 1 घंटा पढ़ूं, न्यू कोनी, इब तेरा उठण का टेम है के पढ़ाई करेगी तू? तू बस टेम तै उठे उठे है, काम ना करदी किमे। यार सुबह पहला तू ये पड़ोसण लेके बैठ गई, औरां का किमे ख्याल कोनी के तने? तो जिस तरह भूख लगेगी खा लेंगे, के मुंह में टूक तोड़ के आऊं सबके? तेरा है ना थोड़ी देर भूखी रह जा, जी ना लिकड़े, तने नू बेरा होणा चाहिए, टाइम सिर थोड़ी जावेगी। नू कोनी आप आपका भरना माथा भर ले बस। ठीक है, आगे तै तो मैं खाण की टाल कर दूंगी, पहले तन्ने ही दे आऊंगी। नू ना कहंदी मैं खाण की टाल कर दे, तेरी घेटी में तै निवाला काढूं, इसी हरकत कोनी मेरी। तो फिर के चाहवे, बता तो दे, तने किसे बल बोल ल्यूं, उसे बल चढ़ जाएगी सिर पे। मैं नू कहणा चाहूँ, मेरे खातर परांठे बणा दे, अर वार हो है, 10 मिनट में मन्ने रोटी चाहिए है। देख, दोबारा चून गूंदणा पड़ेगा, रोटी बणा रखी है मैंने, परांठे तो बणाने पड़ेंगे। बणा दे, दोबारा कर, कुछ भी कर। ठीक सै तो। अर इब कहना जोर तै रुक्का मार दिए, नीचे देणा चाहिए। फिर नू ना कहिए, मन्ने बुलाई थी। हे भगवान, छोरी तो के है, पूरी जंजाल ही है। इब इस खातर परांठे बणाने। ले माँ। के बात है? फिर घुल पड़ी के वा? आवाज आवे थी उरे ताई। माँ, तू तो जाणे ही है, थोड़ी सी बात में गुस्सा कर जे। के करूँ मैं, कितना ही कर ल्यो, नाक के तले करी कोनी उसके। बेटा, या तो नू लगा ले भुगतनी पड़ेगी आपां ने। क्यों ब्याह का जिक्रा करां हाँ, तेरा बाबू भाभी ना सुणता, अपनी अपनी चलावे है। तेरा बाबू के लाड प्यारां ने कसूत बिगाड़ राखी सै या। माँ, इब्बे ब्याह करण का कोई फायदा कोनी। जद लग इसने कोई बात का ज्ञान नी आवेगा नी, के करोगे ओड़ै घाल के नै? तड़के नै ओळमे दुआवेगी। ओळमे वाली बात तो या सै, उरै कौन सा या पार गेर रही है, ना कदर करदी, ना कौन छोटा है, कौन बड़ा है, किसे ने किमे समझदी ए कोन्या। क्यों? उसका बाप किमे ना कहण देता। उरै तो फिर भी काम चल जाएगा, आखिर में छोरी कुहावै, मैं कर लूंगी काम धंधा तो। बेटा, बात काम की ना होती, काम करण तै कोई छोटा बड्डा ना होता। काम बात हो है इज्जत करण की, वा उसनै आती कोन्या। जे उरै या नू करेगी तो सासरे जाके कौन सा न्याल कर देगी, नू बता। कोई बात कोनी माँ, सीख जाएगी आराम तै, इब्बे बालक सै। बेटा, तेरे कहण तै अर मेरे सोचण तै ये बालक ना रह रही इब। आई समझ में तने? नू कह्या करे है, सीखे बाप घर, करे आप घर। उरै जो सीखेगी ना, वो ही आपके ससुराल में करेगी या। कोई ना माँ, तू ना सुणाइए उसने, चालण दे जिस तरियां चाले गाड़ी। नू कुकर ना सुणाऊं, नू कोन्या के जामदी वा ए बेटी होवे है। तू भी इस घर में बेटी बणा के ल्याई थी मैं, अर तेरे तै कोई किमे कहे, चलो कोई ना, बड्डी हो, चार बात सुणी भी जा, छोटी सै वा, अर तेरे तै नहीं, वो अपने भाई ने किमे ना समझती, उसते भी चार बात सुणा दे है। मैं बुरा कोनी मानती उसकी बातां का, ठीक सै, कोई जरूरत कोनी, उसने कुछ भी ना कहिए, आराम तै सीख जेगी सारा काम। नू ना सीखे बेटा, मन्ने तो बस डर इसे बात का है, आज ना तो काल इसका ब्याह तो करणा ही है। अर अपना घर किस तरीके तै बसाओगी या? इब्बे कोनी करणा, 2-4 साल तो रुक जा, इतने आपके पाँव पे खड़ी हो जाएगी। बस। तने बेरा है नी, आजकल नौकरी लाग के पाछे सारे बालक नी जद ब्याह करवावे। इब इतनी पढ़ाई है, लिखाई है, खामखां खत्ती में जावेगी। बेटा, इब तेरे तै के कहूँ और के ना कहूँ, तू तो अपनी समझदारी के हिसाब तै समझदारी आली बात करे है। हर एक मेरी औलाद सै, देख ले, कितना ही समझा लियो, कितना प्यार तै बिठा के बता दियो उस ताई, पर एक कान तै सुणे है, दूसरे तै काढ दे है। बेरा कोन्या किस दिन अकल आओगी इसने। माँ, ठंडी होगी चा, भर ले घूंट। अर मैं न्यू कहूँ थी, ताई बाला आई थी, किमे काम था के उसने, बुलावे थी वा तने? नहीं, उसने के काम हो गया? अर काम होणा भी के सै, वा नू कहेगी, मेरा बिटोड़ा धरवा दे। खुद ने तो उसने किमे काम की कह दिया, हाँ, तो नू कह दे, मन्ने आज टाइम कोन्या, आज तो मैं रोहतक जाऊँ सूं, आज मैं तो कड़े जाऊँ हूँ। आगे आगे बेरा कोन्या कड़े कड़े बहाने मारे जा है। फिर के बात होगी, बुड्ढी हो रही है, धरवा आ तू, अपने भी कितना काम आवे वा। किमे ना आती, बुला चुपला के काम करवाणा हम तो सै वा। चल ले, तेरे गेली काम करवा दूंगी मैं उससे अच्छा तो। ठीक है। बाबू। हाँ बेटी। कॉलेज में जाऊँ, पैसे चाहिए थे। पैसे परसों दिए थे बेटी। तो बाबू खर्च हो गए वे। पढ़ाई ठीक चल रही तेरी? हाँ बाबू, पढ़ाई तो सही चल रही है मेरी। अच्छा। ले बेटी, पीसे परसों ले। हजार एक दे दिए बाबू। ले, हजार ही पड़्या सै बाबू। और खा पी कर लिया रे बेटी। खाऊं तो हूँ बाबू। हाँ। और मैं न्यू कहूँ और फालतू। हाँ। के कर रहा था? अंकित, किमे ना, बैठा था भाई। क्या? फीस देगी ना कॉलेज में? फीस देगी? हाँ। बाबू तूने क्यों रुपये दिया रे? फीस दिया था मैं। कोई ना भाई, होणा चाहिए बालक धोरै पीसा। तो फिर झूठ बोले क्यां तै लेवे यार, इका पहनावा ही देख ले, ना ए मेरी मानती, तू ना कोई बात ना, पहनावा ना। तो भाई, तू के है, मैं तेरी मान लूं? पैर की जा स्कूल कॉलेज में। देख ले बाबू, तेरे आगे के ऊपर बोल रहा है। कोई नहीं बेटी, बोल्या करूंगा। तो बाबू, इसनै सारा बेरा, कॉलेज में किसे पहरे करे हैं? कोई नहीं। कॉलेज का भी मतलब वो होया करे पहनने का। और के, सूट पजामी पहर के जाऊं, केड़ा गवार समझ के बैठ जाएंगे मन्नै? ड्रेस लाग रही है तेरी कॉलेज की। कॉलेज में कोई ड्रेस ना होती, ठीक सै? कोई ना, जा बेटी, जा, लेट हो जाएगी। बाबू ठीक कोन्या है। भाई ठीक सै, तमने ठीक कोनी लागे, बाबू ने ठीक लागे। अरे यार, दुनिया ऊं ही पढ़ावै उसकी छोरियां ने, छोरां तै आगे जा रही नी छोरी। तम तो पढ़्या कोनी, इब इन छोरियां ने भी ना पढ़ण दो। बाबू, मैं पढ़ण तै कोनी नाटता, पर लत्ता कपड़ा ढबसर का पहर ले। बेटा बालक सै, और पुराणे आजकल यो चाल रहे सै, इसने के दोष दे जाए के लिए? भाई, सारे देश की इसे पहर की जाम तो उतरे बैठे हैं जी, देख्या करां, स्कूल में जावै, कॉलेज में जावै। ठीक है बाबू, तू कोना मानै, ल्या के मैं पीसे दे, वो सुंडिया लेणा है। अरे, पाँच चार दिन पहले तो ले आया था सुंडिया। उन्हें तो बेलदार काट गया उड़ै। भाई, संभाल तो तम रखो कोनी, बेलदार एक काट का, एक धोरै बैठ जाया करो भाई। नाका पे एक जना रह जाए, एक जना पंप पे भी रहा करो, आपका अंडा दिखाई पाड़ ले। दे दे बाबू। नहीं, कोनी सुहावै, गोज में पड़्या सै, 2-1000 रुपया ले, ले जा। किमे उधार करेगी, मेरा नाम ले दिए। ठीक है। फालतू का हो तो। ठीक है बाबू। हर दिन पीसा, पीसा, 6 महीना में कोई रुपयो दिखे सै, इतना लगान पैसा। अरे ले भाई काका, इसनै भी बेरा है। स्टैंड ला दे पहले, पहले के बेरा इसनै। तेल तो घलवा लिया कर नंगड़ इसमें। इसनै बेरा सै। काका करण सिंह तो डटना इसनै। यो काम तो तेरे ते है, तेरे तो आया था। शुक्र तू गाल मीठे मिल गया। ये सारे गांव के नंगड़ां की ना मेरे धोरै दवाई है। बता तू भी ले। एक तो टपाया वो। नंगड़ कोनी काका, सोने की गुट्ठी दूंगा तन्नै। सोने की गुट्ठी? देखिए, के करवाओगा? माणस मरवाओगा के? इसा काम होता पहले मैं आपे कर लियूं, सोने की गुट्ठी मैं पहन लियूं। पर एक काम इसा जो सिर्फ तू कर सका है पूरा गाम में। बता। मेरा ब्याह कर। तेरा ब्याह कित होता? अरे खूंट तेरे गिरवी धरे हैं, घर में तेरे मुस्टे हांडै हैं। काका, मुस्टे मेरे हांडदे होंगे। तन्नै सोने की गुट्ठी दो पहरा दूंगा बस, एक परला हाथ में, एक उरला हाथ में, सारा गाम नै न्यू दिखाई जाइए। एक बार तू जब नहीं पहराई ना, तो सोच लिए तेरा काका जितना बसा जाणा है ना घर नै, वो उजाड़ भी जाणा। हाँ। बेरा काका मन्नै इस बात का। जद तेरे धोरै नहीं हो, किसे धोरै चला जाऊंगा। काका, कई बताऊं, घणी जोर, मन्नै बेरा, तो तू घालणे सै कोनी। के करूं मैं? एक काम कर, मन्नै गुट्ठी पहरावै ना, इसतै अच्छा न्यू कर बिहार तै लिया। काका, गुट्ठी 1.5 तोले की पहर ले, मगर बिहार तै नहीं। इसी के बुराई है भाई बिहार आले में? काका, बिहार आले में बुराई कोनी, बुराई तो अपणे में है। जो वा आ गई, वा भी बाज गई ना, जो कहेंगे बिहार तै ले देंगे, तो वा भी ना बस पाई। इसका मतलब भाई, आड़ै आले भी ना डाटी जा। अरे काका, डाट तो लूंगा मैं, ये तो मुहावरा है, इसी अरे भाई, तो मन्नै दिमाग खाओ रे, मेरे तो पहला सिर में दर्द हो रहा है। सुन मेरी बात। गुट्ठी 1.5 तोले। वा तो मैं देख लूंगा पाछे। हाँ। बाकी सै दो तीन छोरी निगाह में है मेरे। काका, एक, दो तीन नहीं। अरे, तू बताऊं तेरे दो तीन निगाह में सै मेरे। हाँ। बाकी जचाऊंगा तेरा सौदा, बढ़िया जगह जचाऊंगा। अरे एक बात सै, लको के ही, जै तेरी सच्चाई बता दी, तो भाई ब्याह होणा कोनी, मन्नै झूठ बोलनी पड़ेगी। जा काका। लेकिन जब सुधर गया ना, तो ठीक सै, और नहीं तो उजड़ेगा फिर पक्का। काका, न्यू समझ ले, जो पाणी चाल्या करे, न्यू चालूंगा, कति बराबर। ठीक सै तो बेटा, ब्याह तेरा मैं करवा दूंगा। फिर एक पेड़ा डब्बा लिया। अरे पेड़े और मिठाई सब किमे पाछै आ जाएगी, कोई न्यूए थोड़ी करेगा, हैं? तो पवन का नाम डुबाओगा। ना, कति भी नहीं काका। फिर? काका ही काम। बढ़िया मेल करिए रसगुल्ले की। 60 रुपये दे दे, तिलक ला दे। काम कर दे काका, देख, न्यू ना करे। अरे उसका ले दिए पवन का मेरा नाम, ना पवन का कहूँ हूँ, राजू का। ए यार काका, तू बाबू उधर पे देंदा है कोनी। भाई, राजू का बनिया घर चला जाइए, मेरा नाम ले दिए, दे देगा वो आधा। हाँ, ले जी। ठीक है काका। रिश्ता तो के करवाऊं तेरा? करा दे काका, यो काम करा दे, धर्म का काम है। बेटा, मेल भी मेरे धोरै करवाओ तू। अच्छा टकरा है। पागल हो रही है के तू? पागल मैं कोनी हो रही, तू हो रही है। वे बासण पड़े वे मांजण ते ना जांदे, तेरे यार पढ़ण लाग रही तू। फिर यो काम तो मेरा है, 2 मिनट पाछे मांज दूंगी, तन्नै के जोर पड़ गया? महारानी बण के पढ़ण बैठ गई तू, वो सारा पूर मैला पड़ा कौन धोगा? तेरा बाप आके धोगा उन्हां ने? तन्नू, पढ़ी लिखी है तू, तमीज तै बात कर ले। किसने गाल देवे तू, मेरे माँ बापां ने? तेरे घर क्यां दिक्कत गाल दे दी। और रही बात तमीज की, मेरे में तो इतनी तमीज है, तेरे में है ना बहुत घणी। मैं तो बतेरी इज्जत करूँ, तेरे तै बड्डी हूँ, तन्ने मानी है के आज लग मेरी बात कोई? तो फिर मेरे तै तेज क्यां तै ना बोलदी, बोल लिया कर मेरे आगे, और जद मैं उल्टे जवाब दूंगी। अरे यो के मतलब है? मैं तो नुए राखूंगी। तेरे में मुंह में जबान कोनी के, इतनी मंदी मंदी बोलण लाग रही तू? तो मेरी आवाज तो इतनी है, और के तेरी ढाल मैं चिल्ला चिल्ला के बोलूं के? तो चिल्ला के बोल दे फिर। पागल कोनी मेरा दिमाग, ना मेरा टेम इतना तेरे गेला माथा मारूं। ना तू चिल्ला के बोलदी, ना तू काम करदी, और तू करे के है? तो और कौन करे काम? सारा घर ना एकली साम रही हूँ। माँ है वा कमजोर हो रही है, हाड गोडे काम कोनी करे उसके। कमजोर भी तेरी वजह तै हो रही है, तू टेम पे कोन्या दे उसने किमे खाणे ने। तो फिर तू दे दिया कर, किमे तो लागदी होगी तू उसकी। मैं काम करूंगी तो तू क्यां खातर ले राखी है आड़े? ए महारानी, बख्श दे मने, सारा तो काम करूं घर का, फिर या तेरे आली परेशानी। या जोड़ जोड़ के ढकोसले मेरे आगे ना तारया कर तू, मन्ने कोनी पसंद। तो फिर के करूं, के करना, न्यू तो बता दे। मेरे आगे ना जुबान ना लड़ाया कर तू, मन्ने सौ बार कह राखी है तेरे ते। हद तै ज्यादा पार हो लिए तू। और ये के पहने ये बड़े बड़े झुमके, किसने कहे तेरे ती? माँ, कोई नहीं। बड्डी है वा तेरे तै, इतना हाथ उठाने में शर्म ना आई? तो माँ बड्डी है तो तू सिर पे चढ़ेगी मेरे? तू सिर पे बैठेगी के? मैं तो नुए बोलूंगी, मेरा काम ना होगा तो। कड़े ना बोले। तो कह्या कर फिर, टाइम से मेरा काम करके देवे। तेरे हाथ टूट रहे हैं, तू ना कर सकती अपना काम? तो मैं काम करूंगी के माँ? क्यों? के हो रहा है तेरे? तो बहू क्यों लाई तू? जिसी पढ़ाई तू करे है ना, उसी या भी करण लाग रही है। या घर में बैठ के करे है, और बाहर जाना पड़ा है। फिर बाहर जाना पड़ा है तो या घर का सारा काम करके दो अक्षर पढ़े है अपने, तो तन्ने के बोझ हो रहा है, नू बता मन्ने। अच्छा, काम मैं ना करदी के? के करे तू? चुप हो जा, तेरे कपड़े धोने के, प्रेस करनी कर दूंगी मैं। तू है तो है यार, आग लगवा के ने फिर राड़ बुझाण लाग रही। तो के आग लगा दी इसने? या लगावे के तू लगावे है? अपनी जबान पर लगाम दे ले, अगले घर भी जाना है, उड़ै नू छेछर ना चाले तेरे। मैं ना जाऊं माँ किते भी, उड़े रहूंगी, समझ गई? हाँ, कोई मंदिर बनवा दूं तेरे घर, मीरा बाई बन जाइए। उरे रह ले तू, आराम तै रह ले बस। तू रहने देगी इज्जत ने? क्या तमने? तेरे लक्षण तो इसे, मन्ने इबे काढ दे तू घर तै। तू छोरी डट जा। बस मेरे ऊपर हाथ चलाने आ तो उससे किमे ना कहंदी। अब तू छोटी हो गई, उस पर हाथ उठाओ, ठीक ना दिखत ने? तो उसके लक्षण ही इसे हैं माँ, मैं क्या करूं? ए माँ, चुप हो जा बस। चुप। चल। और कर लियो अपना काम, ना धोवे या। और जो उसके लत्ते धो दिए तो मेरे तै बुरा ना जानिए कोई, बता दी है। माँ, धोने पड़ेंगे, उसने के धोने आवे है? ना धोने आवे, जिसे है अपना आप तै कर लेगी, कोई जरूरत ना है। चल, कर ले अपनी पढ़ाई। के पढ़ाई कर ल्यूं? न्यू कलेश में के किमे याद होगा मन्ने? सब दिन वे कपड़े पड़े दिखेंगे और माँ का कहने तै के होए, धोने पड़ेंगे। हाँ बेटी, तू कुकर भुंडो मुँह करी सै? और के करूं बाबू, तम मन्ने एक बात बताओ, इस घर में मेरी किमे इज्जत सै के कोन्या? इज्जत क्यों कोनी बेटी, सारी इज्जत सै इस घर में, तेरी क्यों कोनी? बाबू, इज्जत कोनी, जद हर कोई मन्ने किमे ना कह के चला जा है। मन्ने बता कौन कह सै? बाबू, मैंने भाभी ते कही थी, मेरे कपड़े टेम पे धो दिया कर, और मेरे सिर पे चढ़ गई। कोई बात नहीं, तेरी भाभी ने समझावांगा। तम के समझाओगे? माँ ना समझा रही, उसकी मेर ले जा है और मेरे सदा मारी जा है। तमने बेरा है, आज तै मेरे गेला हमेशा अत्याचार कर दिया है मेरी माँ। तेरी माँ ने भी समझाऊंगा, तेरी माँ ने बुढ़ापा में मेरा हाड़ तुड़वाओगी तेरी माँ। और किमे कोनी, इस उम्र में मार तो भुंडो लगूं बेटी मैं तेरी माँ के। तम माँ ने किमे क्यों कहो, भाभी ने समझाओ ने। भाभी ने तो वा समझावे तेरी माँ, वा उसके बराबर हो जा सै। भाई भी उससे किमे ना कहंदा। भाई ने भी कहूंगा, क्यों कोन कह? बाबू। उस संग कितने मैं खींचूंगा पकड़ के। जै नू ही चलता रहे ना इस घर में, मैं तो फांसी घाल जाऊंगी। ए बेटी, के सोचे सै तू? फांसी घाल जाएगी, लोग नू कहेंगे, इसे माँ बापां ही थी। और के बाबू, इस घर में मन्ने कोई सुख कोनी। हाँ बेटी, तू क्यां ना खाई, तेरा बाबू तेरे सेती रहे, किस बात की टेंशन सै तेरे? बेरा है बाबू, किस आग सेती है, तेरी तो पार पड़न ना देते, मन्ने कित टिकण देंगे। तू बेटी टेंशन ना कर, तेरी पढ़ाई का ध्यान रखा करी। अरे तेरी माँ ने तो जाके देख लूंगा, ये छोरी सेती अल्ला वल्ला करे। बाबू, घणी ना कहिए। ना घणी क्यों करी है, पांच चार बेंत सरकाऊंगा उसके। हाँ, मारी मुरी तो ना। कोन मारूं बेटी, हाँ तो ना मेरी भी आव सै, और मैं तो बाबू ने छेड़ दे सै। ना बाबू, सै तो मेरी माँ ए। इब बेरा पटेगा मन्ने, मैं के चीज सूं। इब बाबू सुनाओगा ना खरी खोटी, जद आपे अकल ठिकाणा आ जाएगी। थोड़ी सी देर पानी और चल जा ना, तो भर जांदा ड्रम यो। अरे लुगाई, शर्म तेरे पल्ले जमा ए कोनी। के हो गया? के हो गया? तन्ने बेरा कोनी के हो इस घर में? तो घर में तो यार के नई बात है, रोज की बात है या तो। रोज की बात है? क्यों तू और बाबू उस छोरी के में लगी रहो, पर रोंदी गई थी। श्याणा। तेरे तो पेट की आगी सवा, श्याणा श्याणा करे। एक बात बताऊं तमने, अपने आंख्यां देखी और कान्यां सुनी पर विश्वास करया करो। वा छोरी छोटे बड्डे की कदर करनी भूल रही है। कौन छोटा है, कौन बड्डा है, किमे ना समझती वा। अरे बहू की तो देखी जा है, अपने भाई ने किमे ना थापदी वा। ना ढूंढ में आग लगावे। बस लेण दे। एक बात बताऊं, मेरे बराबर नहीं सै के? मेरी जेठाणी है कि मेरी सासू है के वा किमे और लागै सै मेरे? जमा उसका ढूंढ उजाड़ूंगी उसकी वजह तै? बेटी है वा मेरी, मन्ने भी बेरा है, उसका भला खातर कहूं मैं, किमे गलत ना कहती। कै दिन की सै, ब्याहे थे, अच्छा कोई कोनी आया रे किसे के। दो दिन पढ़ लिख लेण दे इन्हें। पढ़ण लिखण तै कोन्या मना करूं, वा बहू पढ़ण लाग रही थी, उसकी जाके किताबड़ी पाड़ के बगा दी उसने। अर बहू के रेपटे उसने धरे सै। तन्ने बहू की बात अच्छी लगी, छोरी की एक भी बात नहीं तन्ने, तेरे कानां तले जां सी। एक बात बताऊं? बताओ। जब छोरा के खातर छोरी देखण गए थे ना, नू झोली फैलाई थी आपने, बाप बन के मांगण लाग रहा हूँ। आज उस बेटी में अर बहू में भेदभाव करो, तमने शर्म ना आती? क्या भेदभाव करां सां? और करण लाग रे। तन्ने आज समझा दी सै, आज तो बस ये बात दिखेगी। तेरी देही तोड़ दूं मार मार के नी। बेशक तोड़ दे, पर माणस, शिकायत आगी तो। मेरी बात सुन ले। हाँ। आज इतना ठाडू बोलण लाग रहा है, अरे इसकी देख, नू ना कह, कहीं यो बेंत दिखा है, धर दे, पर पछतावा तमने होगा एक दिन अपना करे कराए पे। क्या पछतावा होगा? खर्चा लगाण लाग रहा हूँ और पढ़ा लिखाऊंगा, नौकरी अरे तो माणस, पढ़ाण तै कौन मना करे है? तो तम पढ़ण दे, 24 घंटे घर में कळे रहेगी जी ते। हे मेरे राम, किसने कळे कर दी? कळे भी थारी बेटी करे सै। थारी बेटी करे सै, अड़ियो धड़ियो बूढ़ले पड़ियो। ले, तमने आंखें देखी। का लगा रखी तै, इस छोरी ने तोड़ के बगा रखी सै। तो कुकर तोड़ के बगा दी उसने मैं? ना, कुकर तोड़ के बगा दी। जिसी मेरे खातर तन्नू है ना, उसी वा चंपा है मेरे खातर। मैं दोनों ने बराबर रखूं, थारे की ढाल कोन्या, बेटी के प्यार में आंधा हो रहा हूँ। आंधा हो रहा, हिसाब की बात करया कर, आज तक मैंने शिकायत सुन ली, देख ली, तेरी खैर नहीं रहेगी। जे मेरी बहू तर दी सै, तेरी बहू तै, तेरी बहू तू कौन पड़ जाओ? नू कर, म्हारे घेटी में गूठा दे दे, जेर ल्या दे, सल्फास ल्या दे, हमने मर जाएंगे, एक गीगली ने पाली राखिए। बहू, बहू हो रही सै। काम कर लियो अपना जाके। कर लियो काम अपना, या काम आओगी मरेगी जी ते। या बहू कौन पूछे तने? या अपना घरां बैठी रहेगी। ये बेटा बहू सेवा पाणी करेंगे। बेरो पाट दी भाजेगी छोरी माँ बाप खातर। कोई ना, बता दूंगी, डट जाओ। बता दूंगी करे। नू कह के ना, नहीं, नहीं, कितने के रह गए सिर में, डट जा, मुंह आगे पड़ेंगे, वा बात तेरे के लिए बनेगी। मुंह बना दूंगा। अब बना दे तू। कमी क्या की रह रही है? चैं चैं करे। थोड़ी बहुत अक्ल नाम की चीज सै ही कोन्या। सिर में धोले आना होए सै, पर नू कोन्या भी किमे समझ ले। खाली बेटी बेटी का प्यार में आंधा हो रहा है। एक दिन पड़ेगी सींगां में जिब समझेगा। कर बाल देंगे अपना आप। सुना है? हाँ। वो बाबू मेरे के बिना काम रोले करा था, तू क्यों खामखा भड़क लिया करे? के कर दिया ही मने? वो तन्नू जो किमे करै ना करण दिया कर, और तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे, तेरा टेस्ट आण लग रहा, तने बेरा कोन्या। तो फिर करण तो लाग रही पढ़ाई, और मैं तो उसने कुछ कोनी कहंदी, वाए बोले जावै मेरे गेले। वो जो किमे करे, उन्हें करण दिया करे। ठीक है तो। तू बस अपने ऊपर ध्यान दिया कर, ठीक सै? न्यू सारी हाण घर में कलेश रहा, नी तो पढ़े भी कोनी जा, मेरा तो दिमाग ही कोनी लागता। चाहवे नू है, अगर तेरा टेस्ट क्लियर ना हुआ है, मेरी बेबे वा तेरे तै फालतू ना, मैं जानू हूँ। मानू, तम जानो उसने कि मेरे गेले क्यों पड़ रही है, पसंद कोनी है के मैं उसने? ये वो तो वाए जाने, पसंद ना करे। कितना ही प्यार तै बोल लियो उसके गेले में, जमा चोटी में बटके बोलेगी। कदे तो रूसी बोल जावे। उसकी बात का जवाब मत दिया कर। किसी बात करो, बोलना तो पड़ेगा, घर में रहवे, आखिर में मेरी छोटी ननद है, के मेरा ननदां की लेण लाग रही है, जो और गेला बोल लूंगी मैं। अरे भागवान, जब वा तो कोनी समझे इन बातां ने, वा तो तेरा नुकसान चाहवे है, तो उसके भले की सोचे जा, वा तेरा माड़ा करे है। फिर के करूँ तो, मैं तो न्यू सोचूंगी, वा भी पढ़ लिख के नौकरी लाग जाए, मन्ने भी पढ़ाई करण दे, किते नौकरी का सूत बैठ गया नी, तो इस दलदल तै बाहर हो जाएंगे, दो आने घर में आण लाग जाएगी, सुथरे लागांगे। सुथरे तो लागे वा, आप तो ना कुछ करना नहीं, देख्या होगा तन्ने भी, तेरा नुकसान करेगी वा, का टेस्ट कदे क्लियर हो जाए ना। कोई बात नहीं, जो कर्मां में लिख रखे है नी, वो ही होगा, देखी जाएगी। तू कोना सुधरे ना, तू मान नहीं बात ने, जा अपना कर ले काम। सारी मानू, इस तरियां क्यों ओळ में देओ, एक ताम ए तो जो मन्ने समझो, इब ताम भी मेरे गेला पड़े रहोगे। ठीक सै, जे ताम कहो नहीं तो मैं तो पढ़ाई पे ध्यान दे लूंगी, बोलदी कोनी उसके गेले, फिर तो खुश होगे? खुश तो जब होऊंगा जब तेरा टेस्ट हो जाएगा क्लियर। हो जाएगा, मालिक पे भरोसा रखो, बहुत मेहनत कर रखी है इस पेपर खातर मन्ने। ठीक है। ठीक है तो। लालचंद, एक बात बता, तू गामी गामी हांडे है, कोई ढंग की कोई छोरी हो, मन्ने रिश्ता करवाना है, मेरा भतीजा है, वो रह रहा है, सै तो नालायक, के करूं? तू इसी आफत क्यों दी तूने लालचंद? तो करां के, भाई था, वो तो गया गुजर, कि मन्ने ही ब्याहना पड़ेगा वो। तू गामी गामी जा है, करा। और करण? डॉक्टर साहब, बामण। ओहो, राम राम। राम राम। चौधरी साहब, क्यूकर आणे होए? के आणा आया? तू के याद करे सै हमने? भाई, याद के करूं, बस नू समझ लो, मन मन में थामने याद करूं था मैं तो। के याद करे था मन मन में? थारी गल्लां चालण लाग रही थी। वो पवन नहीं सै के? हाँ। मेरे लगा काला छोरा। हाँ, हाँ। उसका छोरा सै। अच्छा। और वो बस ब्याहणा है, पवन बीमार ठिमार रहे। चौधरी साहब, तन्ने पहाड़ में बळदी दिख यार, पैरां में बळदी कोनी दिखे। मैं भी कोई काम आया हूँगा, पहली मेरली तो सुण ले। चौधरी साहब, थारी सुणांगे, मैं लालचंद तो बतलाइए जावां हां। थारली सुणाओ, क्यूकर आया? छोरे के रिश्ते की बात सै, रिश्ते करण लाग रहा लालचंद तै। हाँ। तन्ने बेरा कोनी, अपणा छोरी सुवासन हो रही सै, ढंग का रिश्ता सै ने, तो आप ही कर देंगे। लालचंद, यो अपने चौधरी सै, रामफल की छोरी ब्याह राखी उड़े, इनका भाई का। हाँ। किसा काम धाम सै, पढ़ रहा लिख रहा कितना सै, अपना मेल में मेल मिल जाएगा के? परिवार का तो थमने बेरा है हमारा। हाँ, परिवार तो थारा। कोई ऐब कोनी छोरे में, बढ़िया पढ़्या लिख्या है, नौकरी की तलाश में है, झूठ मैं बोलूं कोनी। जमीन कितनी का हो सै? जमीन 7.5 किल्ले आवे हैं, नू है दो तो पाणी आले हैं और बाकी नू है टिब्बा है। बारिश आ जा तो हो जा, ना झूठा हम बोलना कोनी। तो अपनी छोरी तेरी देखेड़ी चौधरी साहब, आण जोग सैं के दोनों बालक? आण जोग सैं, और मैं तो बल्कि चित्ते उतर रहा था मेरे तो। तेरे क्या में चित में रखा था? तन्नू नाम होगा अपने वो छोरी का। हाँ, हाँ, तन्नू नाम सै। हाँ, तो छोरा भी सही है और अपने वो तन्नू भी ठीक सै, तो पढ़ गई होगी, जब मैं गया था +2 पास करी थी। ना, तो कॉलेज में जा सै। हाँ, तो कॉलेज में जा और फिर तम क्या न करो थे, वो करे जिसकी बेटी सुवासन हो जा ना, उस बाप ने नींद आनी बंद हो जाए। बस, के करूँ चौधरी साहब? हाँ। भाई मेरे पाछे है। भाई, बस दोनों परिवार संभालने मुश्किल हो जाए। हाँ, एक आदमी को जिम्मेवारी पड़ गई, भाई मानो कि मैं आड़ा आला कारोबार संभालना। और मेरा तो सारा बोझ तार दिया आपने, या बात कह के, हैं? ना गोत ना तो मिले, और बालकां के संजोग सै। और फिर अपना तो बेरा ए सै, तमने मेरा बेरा, मन्ने आपका बेरा, परिवार का बेरा। अरे नू है चौधरी साहब, हम कोई गाजा बाजा तो ब्याह करां कोनी, इब म्हारे तो 6 महीने भी ना होए हैं भाई ने। नू है, गोद पै कर ल्यावांगे। क्यों लालचंद? वा तो चौधरी साहब थारी मर्जी सै, मैं किमे दाब कोन दे सकूं। तामी कहोगे ने, उस सेवल कर लियो मन तो। भाई ठंडा। हाँ। है भाई, सही कहे। हाँ। या बात तो सही कहे है। नू करो फिर। पीला हाथ करना सै। नू करो, घर ने चालो। हैं, और बोलांगे, बतलावांगे, आज रुको। हैं, और फिर चौधरी साहब, रुकण का टेम कोनी, फिर घंटा आध घंटा बतला लिया, बोल लिया, सांझ ने घरी जाना जरूरी है। तू बाली किया? कौन सा काम है? दो बैठा था रे। अरे। लुगाई, तने मैं सुथरा जुलूस कढवाणा है ने? क्या का जुलूस काढ दिया? क्या जुलूस? देख, कुकर देखण लाग रहे हैं। तो सही है, तेरी ये तारीफ है इसमें, इसकी बहू रील बनावे है। मन्ने इसी तारीफ ना चाहिए, अरे इसी तारीफ पुड़ चाहिए मन्ने, ठीक सै ने? आराम तै बोल हूं ने, चिल्लावे क्यों है? मेरा घणू ना बात करे, रेप टैगल सड़क लगाओगे पत्ती डालेगा। किसी पागल वाली बात करे तू, मन्ने क्या कर दिया? वॉइस डाउन, इंग्लिश मन्ने भी घणी आवे है, बता दी तेरे ते। तो मन्ने इंग्लिश कड़े बोल दी? ना तो बोल के देख ले। एक बात बताऊं, तेरा छत पे काम के सै? अपना तले रहा कर, अर आवे ने, तो रील ना बनाया कर, अर सिर पर चुन्नी रखा कर। तने तो जीना हराम कर दिया माणस। जब रिश्ता होया ना, बिचौलिया ती नू कही थी, खुले विचारां का माणस है, मन्ने के बेरा था इतनी पाबंदी लगा देगा मेरे ऊपर। इतने तो पाबंदी लाई ना, जब ला दूंगा ना, तो घर ते बाहर पैर टेक के दिखा दिए तू मन्ने। बाहर जाके मैं भी राजी कोन्या, थारे कामां खातर जाऊं, कदे गोबर गेर के आऊं, कदे भैंसां का करके आऊं, तम कराया करो, ना जाऊंगी मैं तो बाहर। मैं तने काम खातर ना कहंदा, ये तो तू ऊपर आवे है ना, खुले बाल छोड़कर यो फोन में रील बनाण लाग री, इस खातर कहूं मैं। मैं तो नुए बनाऊंगी, और घर में बनाऊं, किते बाहर जाके ना बनांदी, उसमें भी सुहाना। कोनी बनाओगी, बता इधर तक, और ब्याही थी सै, ये मांग में सिंदूर भी भरया करे। तो भर तो राखी है। घंटा भर रखा है, के भर रखा है, दिखाइए। भर राखी रे, के चावे है, इसने मिटा दूं? सुहाग की निशानी है या, इसने तो रह लेण दे। और लाली लिपस्टिक ते नू भी नफरत है तने। मने नफरत जिस चीज ते है ना, वा तो छोड़ दी कोन तू। जब यो छोड़ दे ना, तो मने किसे ते नफरत कोनी। यो तो ना छूटे। मन्ने सिर्फ एक चीज चाहिए है, घर में काम पेटेंट होना चाहिए हरदम। मैं सारा ये काम करके फिर अपना काम करूं, ठीक सै? और जब आगे ते रील बनांदी पागी है, तो सोच ली, अपना घरां चली जाइए, बैग ठा के, कोई जरूरत नहीं तेरी। मेरा फोन दे दे, मैं अपना घरां ए चली जाऊंगी, मन्ने भी ना है इसी जरूरत। घरां जागी, तू और बोली बढ़िया बात है। मैं घरां जाऊंगी, मेरे पे ना सहन होवे ये पाबंदी। तू एक काम कर दे, तू और देख डंग टेक के दिखा दे। जाके देखूंगी ना, उस दिन तो ना पे मेरा पड़ जाएगा डंग डंग के। भीतर काम कर ले जा। मैं आड़े आई सै, या तेरा ताली बनाएगी। दिखे तो है कोई सांदा, के बेरा ठुआई दे तो। आओ देवर, सुनियो, मैं नू कहूँ, एक बार गोबर का तासला ठुआ दो ने। चल भाभी। आ जाओ। बहू कोनी है तो भाई, इज्जत की गाख सै। देख, किस तरह म्हारे दुश्मनां के बालकां ने बुलाण लाग रही घर के भीतर। बतानी पड़ेगी या तो भाई, मानसू ते। हाँ भाई, क्या ज्ञान है? किम्मे ज्ञान को काका। के बात है, काका नै बूझता है कोनी? काका, तन्नै को ठीक पड़ रही है, आड़ै जेल होण हो रही है। जेल कोनी, जेल दिखा मन्नै भी करवावैगा तू। अरे रिश्तेदारी में तै छोरी ब्याह के ल्याऊं तेरै मैं, तन्नै शर्म आणी चाहिए। तेरे घर में गलत आदमी का आणा जाणा होण लाग रह्या, अर तेरे समझ में कोनी आंदी बात, के चाल रह्या है। काका, घणा ए समझा लिया, लेकिन बताऊं, लाता के बातां ना मानै। अरे काका आली बात हो रही है, जब ना ही डटे थी तो जरूरी था ब्याह करवाणा, जब तक काका ब्याह करवा दे। काका, तेरी गुट्ठी मैं परा दूंगा, फिर इसी कसोद वाली बात ना करै, बेरा मन्नै सारा। गुट्ठी नै फूक तू, मन्नै को गुट्ठी चाहिए नै। अरे जब गैर आदमी अपणे घर नै आवै है, कालजा फूकै है रे। आज ती कोई के मजाल कोई घर में पर मार जा, पर कोनी, निकम्मे पैदा हो गए थाम। इब के करया जा? के बात है? आज क्यूकर बिठा लिए, फेर कोई उलाहना की बात होगी के? कोई उलाहना की बात कोनी। ठीक सै, छोरी घर बार की कर दी, अब करो सोर बसो। अर भाई अंकित, तम थारो घर सुथरी ढाळ बसा ल्यो। हम कै दिन का सां, हमनै दो रोटड़ी देवा तो खा ल्यांगा, नहीं बैठा। बाबू, आज ये बात क्यों कहण लाग रहे हो? घर तो सुथरी ढाळ चालै, कोई बात है तो बताओ। ना, ऐसी कोई बात कोनी है, फिर भी मैं समझा द्यां बैठी। ठीक सै बाबू। बाबू, आज के इसी जरूरत पड़ गई समझाण की? बेटा, कोई बात ना, तेरे बाबू नै ज्यूकर सही लागै है, इनके कहण पै आगे आपां चालदे आए हां और चाल ल्यांगे, शुक्र है। और सीधे मुंह बात तो करी है। मैं थारे हक की कहूं सूं भाई, नाजायज कोनी कहूं। स्याणो आदमी कह्या करै, गाड़ी के दो पहिया हों सैं, एक सेती कट्ठा चालेंगा ना जिद्दे घर चाल्या करै। बाबू, हमनै वा बुरी कोनी लागै थी, बस न्यू ए चाहूं थी शांति तै रहवै। उरै किमे काम सीखेगी, अगले घर करेगी, बस यो ही कलेश होया करदा, और थोड़ी होया करदा। कोई बात ना बेटा। अरे, अच्छी बात है, घर बसा लेगी वा। चलो, ठीक सै। अरे, वो इसको पेपर वूपर बताओ तो, कद को सै वो? पेपर सै माँ परसों का। तो भाई, परसों पेपर दिवाया, ठीक है। बाबू, जे ताम राजी हो तो दे आऊंगी पेपर, नहीं मन्नै कोई धक्का कोनी। राजी सूं खूब मालिक, अरदास करूं भाई, तेरी नौकरी आली भी सुण ले मालिक। मैं राजी क्यों कोनी होता भाई, घर में दो पैसा आमदनी हो गया, नहीं तो खेत में के सै भाई, खुड्डा में सिर घुसोई राखो। कुइयां बचे, कुइयां कोनी बचे, 24 घंटा कपां सिरगाणा सी। यही सोच के बाबू, मतलब कितना अपना हो जा, ना ताड़े। हाँ भाई, नौकरी मिल जाए तो खेती हिस्से नै दे द्यां, नहीं ठेके नै दे द्यां। के ठेके नै देओ और के हिस्से नै देओ, चाहे किमे भी कर ल्यो। हाँ। यो राम आप आली पाओगा जी, पक्की पकाई फसल नाश कर दे है। पिछले साल देख्या कोन्या, पाणी तो भरे खड़े रहे खेत, इब जाके भी मुश्किल तै बिजाई हुई है। कोई बात नुकसान होने वाला तो घणा ही नुकसान होया। पेपर में पास हो गया तो तुम्हें सिफारिश भी लगावां, थोड़ी मोटी अपना चल लगी। ना बाबू, सिफारिश की कोई जरूरत कोनी, दिमाग होणा चाहिए। मैं अपणे दम पर पेपर क्लियर करूंगी, किसे की सिफारिशां तै नहीं। चलो बेटी, ठीक सै। ठीक सै बेटा, नू तो हमनै बेरा है, तन्नै पूरी तैयारी कर राखी है, म्हारी नाड़ नीचे ना होण दे तू। माँ, चाहूँ तो न्यू ए हूँ, मेरा मन की हो जे। हाँ, उसमें अपनी बहादुरी से चलाना, छोरे की नौकरी। अच्छा, परसों का सै के पेपर? हाँ माँ। ठीक सै, तो 2 दिन अपना सिर्फ पेपर पे तैयारी कर ले, घर का जो भी काम है मैं अपने आप संभाल लूंगी, ठीक है ना? कोई बात नहीं माँ, बस 2 ही दिन काम करना है तन्नै। कोई ना, 2 दिन में के बिगड़े सै भाई, हाड पैर दम चल लेंगा, नहीं गोडा जुड़ जाएगा ना काम करेगी। ओ, नू कहूँ थी, बाजार में चाल के आणा एक बार, चलना। चल बाजार। घर का सामान भी ल्याणा है और मेरी दवाई खत्म हो रही गोड्यां की। चल, हाँ, दवाई। ठीक सै बेटा, कर ल्यो तम काम। ठीक है माँ। ठीक सै बेटा, कर ल्यो काम। सही हो गया यो काम तो, बाबू नाट्या कोनी। बाबू क्यों नाटेगा? कितने दी दिक्कत थी तेरी पढ़ाई तै। कोई ना, फिर ये तो गई नहीं वो आपके घर में, ये क्या दिक्कत है? गई आपके घर में, टेंशन रहे, आगे भी नुआ रहेगी, सुधरेगी। कोई बात कोनी, तन्नै बात करी है कोनी उसके गेले? पूछता रही उसनै हाल चाल। वो तेरे मेरे गेले तो वा देख बोले कोनी, फोन करूंगी तो भी कोई फायदा कोनी, काट देगी। कोई बात ना, हम बूझ लें, जा तू अपने पेपर की तैयारी कर ले, आप तो टेंशन मत ना ले। किमे चाय पानी बनाना है? मैं आप माँ बना के दे देगी मन्नै, जा। ठीक। सुनो जी, रोटी घाल दूं के? रोटी तो मैं घाल ल्यूं। मतलब? कोई मतलब बताऊं? के बात होगी? मेरे पे ध्यान दे ली। तो किमे बताओ, कितने दिनों ध्यान देऊंगी मैं? तन्ने क्या है कोनी बेरा के, हैं? तू मेरे पीठ पाछे के करण रही है? के हुक्म करे तू? तेरे के कोई मिल रहा है घर में? तो वो तो मैं पूछूं, के बात होगी? तन्ने घणी भोली ना बने, बताई फिर तमने। पकड़, पकड़। हैं? बता। तो जी, वो तो मैं पूछूं, मेरे तै किमे बात बताओगे तो जवाब तो मैं दूंगी ना। वो छोरा के करणा था बाड़े में? अच्छा वो? हाँ वो। वो तो मन्ने तासला ठुआया था। झूठ ना बोल मेरे आगे, सारा बेरा मन्ने। तन्ने बेरा है, ढाई आने का माणस, वो भी मेरे आगे चपर चपर करके जबान चलावै है, तेरे कारण है। थारे दिमाग में उल्टी पुल्टी चाल रही है, ऐसा कुछ ना था। मेरे दिमाग में उल्टी पुल्टी कोनी चाल रही है, तेरे पहले भी कही थी मन्ने, या चुन्नी सिर पे होनी चाहिए, गल में नहीं। लेकिन तू मानती कोनी। तो कर लूंगी ना मैं सर पे, कोई क्यों करने आई? तो अरे कोई है थोड़ी। फिर कोई बोल दो। सिर पे एक पानी सी रहा। अरे काम कर, पकड़ अपना झोला, हट, बाहर हो ले। तुम ये क्यों करने लग रहे हो? मैं ना जाती किते भी। मैं न्यू कहूँ आराम चली जा, पकड़ तेरा झोला, हट, बाहर हो ले आड़े तै। ठीक सै, दोबारा ना दिखी मन्ने आड़े। तुम पागल हो गए के? मैं किधर? मैं पागल कोनी हूँ, मैं सही करण आया सूं। मेरे ना पार आई। नहीं बस चाम नहीं पाऊंगा, छोटे छोटे को ले आड़े तै। तो मेरा कसूर क्यों है? मैं क्यों जाऊंगी किते? तेरा कसूर भी तन्ने भी सारी बताऊं, पकड़ बैग। अरे ले पकड़ बैग तेरा। ले, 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 ले। सुनो के, तन्नू आया तो रुको एक मिनट। तन्नू, ठीक सै? के हो गया? रोवे क्यां तै तू? भाभी, के बताऊं, उन्हां ने मेरे तै घर तै काढ दिया। किन्ने काढ दी? न्यू किस तरियां घर तै काढ दी? उनकी के हिम्मत? के कर दिया था तन्ने? कोई तो ना बता रहे भाभी, ना किमे बात बता दे। मैंने हजार बार पूछ ली किमे बात तो बता दो, मैं चली जाऊंगी, लेकिन बताए ना रहे वे। न्यू कह बस चली जा। क्यों चली जा? ब्याह के घाल राखी उस घर में, न्यू कोनी जा रही तू। भाभी, बाबू ने गलत घर में ब्याह दी मैं। जिस दिन तै उस घर में गई हूँ ना, एक दिन भी सुख का ना कट्या है। मेरी बात सुणे, पेपर में लेट होण लग रहे हैं। या वाए है जो तेरी कापी किताबां ना पाड़्या कर। इसके कड़े तू ननद के प्यार में लेट होण लग रही, बैठ ले। कोई बात नहीं, पेपर तो और आ जाएंगे, फिर इसकी हालत नहीं देखी कोनी जा मेरे तै। ना भाभी, तुम पेपर दे आओ, मेरा के है, अर मैं चली जाऊंगी, तुम पेपर दे आओ। अर के बेरा फिर कद होगा? तन्नू, सबतै ज्यादा तू जरूरी है, तू म्हारे घर की इज्जत है। अरे म्हारी इज्जत के लिए उनने न्यू कर दिया, बख्शा कोनी उनने। भाभी, मैं तेरे सेती इतना कर दिया अर तू भी मेरा अच्छा चाहवै है। उस घर में जाए पाछे मन्ने बेरा लग गया, जो मन्ने तेरे सेती गलत करा है ना, वो उल्टा मेरे गेल होगा है। देख लाडो, तू ज्यादा ना सोचे, अर खड़ी खड़ी के देखो, मोड़ो मोटरसाइकिल अर बिठा के ले चालो इसने घर ने। ले चाल, या उड़े भी वही काम करती होगी, तू न्यू कर बैठ ले। कोई बात नहीं, इंसान तै गलती हो जाया करे, इसने भी गलती करी है, इसने बेरा पाट गया, किमे तो हल काढांगे, घालांगे इसने ओड़े। बैठा ले तो। चल।